अब मंच पे उतर रहल बाड़न उ योद्धा जे आपन जिला के जिला टॉप बनावे के कसम खा लेहले बाड़न। भले ही देखे में भोला लागेले, लेकिन इनकरा भीतर के जीत के भूख इनकरा के इ मंच पे बेखौफी से आगे बढ़ा रहल बा। तो जोरदार ताली से स्वागत करी जिला औरंगाबाद के कौशल किशोर मंडल यानी मंडल के। से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगनी से सैया जी रूसल बानी का। भइल से भइल अब खात बानी तेरिया तोहरा के छोड़ हम जाइब ना बहरिया। से जरी श्रृंगार हाई सुतिए ही भैया जी रूसल बानी का। से जरी श्रृंगार हाई सुतिए ही भैया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगानी से सैया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगनी से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का। सबका के गईला बा कमंडल। धन्यवाद। आपके मजा आयल की ना? रुआ के अगर अच्छा लगल तो हमरो अच्छा लग गई। देखिए मार्क्स। जी इंदु जी आज हमरा मजा नहीं आयल। एकदम फास्ट में भी ऐसा गाना होला कि आदमी के मजा देवेला, लेकिन गायकी में सुर लय फेल सब एकरा में देखल जाला। हमरा आज बहुत कम मजा आयल। 8 नंबर। 8 नंबर भेटाइल आपके। का लगा था? क्षमा चाहब सबसे पहले और जानवर चाहब कि थोड़ा सा अगर हमरा ज्ञान यहाँ प्राप्त हो जाए बिल्कुल। कैसे ये गाना के हम अगर प्रस्तुति करब तो अच्छा लग जाएगी। कोई भी गाना अगर कोई भी गाता है तो इतना तो पता होना चाहिए कि गाना के मीनिंग का है, का कहे चाहता लड़का लड़की के या लड़की लड़का के, ये तो बुझल बाना बस। तो ई बात जो दिल के छुए वाला रहे उ ना भइल। हमनी के ट्रेडिशनल म्यूजिक में 2 तरह के गाना होला, एगो मोटकी गौनई होला, एगो मिहिनी गौनई होला। तो हई जे रहल ई मोटकी गौनई रहला, ई भाव प्रधान हो। तो जितना भाव बनैबा उतना अच्छा होई। तो भाव में तनी कमी रहल। तो हमो तरह के इंदु जी से सुर में सुर मिला के 10 में 8 देव। This heart is so dilatado,